Hello, Mama. Mama, kahe ke marilo, Mama? मैं तर मामा न सरे आओ मैं तर नन्ना सही एक কথা बाबा सही एक কথা अरे मर केला भरो जा मामा अरे किन मर जाछी मामा তুমি কোন জানি না তুমি পুরা সেই রাজস্থানের মধ্যে সেনাপতি বারে করিছো আর তুমি জানো না ये मां राजा महाराजा का जाछिल एत्ती बेर मते क्या करछिल क्या कांटा देखलु কে সেই রাজস্থানে বলে বলে ଟିକେ টাইম হই গলা কোন পাই রাখছ ये मां छाने नहीं तो तो पौने टोने के होना होछ तो कह नहीं देखले मुई पेन फटे नहीं पीबा क्या करछ मामा सतरे तो ভালো বলছো তাহলে মো গোটে কথা পচারিবি কহিব ये मां गोटे कथा देखो देखो कथा गोटे कथा अरे बगला भूजा मामा ये मां गोटे कहछी 10टा दिको ओ सत कहछ मामा आज को 25 वर्ष हो गला मो माँ किए मो बापा किए जानी रे तुम्हें ही जानी थो मो माँ किए मो बापा किए कुह मामा सत कुह मो माँ किए मो बापा किए हे भगवान हे प्रभु ई पीड़ा है कि दिन तार मां कथा के तार बापुआर कथा के नहीं पचरला एबे बोढ़ा लगे मोर मां की मोर बुहा की बोलछी नहीं या ताके जनता करबी में ठगबी हेरा नेला कथा कोई दे पिला मोर कथा के सत करबा बाबा सही पटे मोह करियो कौन बकुर बकुर हो छ से को मो बापा के मो मां के मामा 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 अंदो तो कहीं मामा पचारू छी पर अंदो तो कहीं गाँव कौश मामा शिक्षक को मो माँ के मो बापा के कहिबी तोर माँ बापार कथा शुणिले तोर पादर मेटा खसी पड़ी दिबा हसी जाऊ मो पाद तलर माटे तोर माँ बापार कथा शुणिले तोर मुरे चड़क पड़ी दिबा पड़ी जाऊ मो मुंड ऊपर चढ़ा हेले मामा सही मो माँ बापार कथा ही मु जानिबा को चाहूछी कुह मामा शिष्य कुह हाँ कहिबी सुन कहूची धन मामा कर्णाटक महाराजा मामा प्रतापसेन मामा तोर माँ बापा छोटिया फुलबुटी करदेला मामा तोर बापा के कारागार भीतर भक्ति करदेला मामा हावर न बोली तोर बापा मरी गला रे जन मामा मामा अरे तोर बापार कथा के सुनी करी तोर मामा तोर बापा के झुरी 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 से भी आर पार के पोले गोला मामा मामा कही दियो मामा आपण किछ कहउछंती बोली बाबा
ଥରେ ଖାଲି କହିଦିଅ ଆପଣ ମିଛ କହୁଛନ୍ତି। ନାଇଁ ରେ ଧନ তোকে কেবে মিছ কথা কইছে ছোটকা বেলালি পছলি পারলি মামা কেবে মিছ কথা নাই কইলে মোর ধন মামা মোর গেলা ভড় জরে তাহলে তুমি সত্য কହୁଛ মামা। মামা তুমি যদি সত্য কହୁଥିବ ତମ କଥା ଯଦି ସତ ତାହେଲେ ସେଇ ରାଜା ପ୍ରତାପ ସେନକୁ ଏବେ ହେଲେ ଛାଡ଼ିବିନି ମାମା। তোর মা বাবার প্রতিশোধ নেবুরে ধন মামা সত কହୁଛ ମୋ ମା ବାପାର ପ୍ରତିଶୋଧ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ନେବି। বলে বলে কৌশলে সেই রাজা প্রতাপ সেনକୁ পুরা ছারখার କରିଦେବି মামা ছারখার କରିଦେବି। ଆଉ ସେଇ ରାଜସିଂହାସନଟା ଓ ହାତ ମୋଟାକୁ ନିଶ୍ଚୟ ଆଣିବି ମାମା ନିଶ୍ଚୟ ଆଣିବି। ହେଲେ ମାମା মোর গেলা ভড় যা ସେଇ କଥା ଛାଡ଼ ମାମା ମୁଁ କାଲିଠୁ କିଛି ଖାଇଲି ମତେ ଭାରି ଭୋକ ଲାଗିଲାଣି ମାମା କିଛି ଟିକେ ଖାଇବାକୁ ଦବ ଚାଲ। ইয়ে মাদ খাবার চিন্তা করছু তোর লাগি ছাত তেন ভাজা করে দিচ্ছে মামা চারে মোর ধন খেবু ঠিক ଅଛି ତାହେଲେ ମାମା ମୁଁ ଆସୁଛି ଆସୁଛି ବାଏ ବାଏ। কি কান্দব ই পিরা তো মোর কথাকে সাথ করে দেবা হেরা নেলা কথা করি দেরি কাজে মুই টিকে অকুরেনটা লোকর সিরি নি সই পারে এটাকে তেনে নি কলে মোর খেলা ভাত কাবি নি কিরে সেতির লাগি এই রজাকে মারবা লাগি কাহাটা লাগি মোর পুরা বুয়া তার বুহাকে রঙ বনেছিল মোর পুরা দাদাকে রঙ সজালা মোর বুয়াকে বি রঙ সজালা এবে মুখে রঙ সজাইছে সে ভকুয়া রাজা। আরে মহারাজা প্রতাপ সেন এ পানি পিব ছানি এ পানি পিব ছানি এন্তা বুড়ি আনি জালরে ছন্দি দেবি রে ভকুয়া রাজা পচকে পারবু জানি রে পচকে পারবু জানি। মনে হচ্ছে ফুলমতি এ ফুলমতি মতিকে ভ্রমে যাবারে ভকুয়া রজ্জা এ ছানিনে ফলি ছেলাউ ছানিনে ফলি ছেলাউ এন্তা মন্তর গটে মারি দেবি রে ভকুয়া রজ্জা ছাড়ি দিবা তোর ভাউ রে ছাড়ি দিবা তোর ভাউ। ঠিক আছে এথরে মজা ভরাবা এই ভকুয়া রাজাকে দরিদ্র করে দেবি ভিকারি বনে দেবি মরার করে দেবি। আরে এই কর্ণাটকরে এই মরভঞ্জকে রাজা বনাবি আরে মুই শাসন করবি। হও ঠিক আছে এথরে যাইছি এ মা কে করে কটর